हमारे लड़का के सामने बहुत सियानी नहीं बन रही थी, हैं? नकटी कहूँ की। कुलच्छन, बेड़नी, मर जाती। इते नकटी आना मुड़ जाऊँ ना तो सबने मायके में रह जाती। तो मोरो तो जौन दिन मरे ते ना, सो मोए ऐसो लगत तो रामधई संगे बाय जावे ऊके संगे। लेकिन का बताएं, ऊके अकेले के लाने नहीं हती बट्ठटे ही। वो अकेले पे बनत नहीं तो बताऊँ, लड़का पे चार जनन पे लादो नहीं है, इतनो गराओ हतो। जा कस्सा सो कुआ पे आदमी नहीं ते, कोई देख ले तो ना, तब मैं यो, हाँ, आदमन की तो पा गई, जो बहुत जल्दी हमें नहीं देख पा रहा कि हमें लगी कि नहीं लगी। सास के विद्वान। एक दिन दूर सबई से होने, 2 गज की चादर में सोने। और लगा दे बा, ऐसे बच जाती ठंड में। का रोशनी, रोशनी, इते आई, इतना मोरा मूड़ ता है, दज्जी इतना भाई को कारा रात से। मोय लगत के जुआँ फै गए। कहीं तो जुआँ तो नहीं फैया? कहीं खाई हमने सो कौन तो हमारे संगे पाए थे। तेरे पास हम पई थी, सो मैंने कही के का पतो चढ़ना का हो तो के सो मैं कह रही। मोए नहीं फरे। चल ठीक। सपने है नहीं है। का कही? सपरती हम नहीं सपरत। कैसे? मैं सुबह भुनसा से 4 बजे से सपर ले कौन दे, फिर शंका जी मंका जी ढाए के वो फुर्सत हो जात। तो घाई नहीं आके का कहू, राक्षसनी सी बैठी रह, दोपहर लो, बाँची भेन काऊ। वही तो हम की आई थी। जब मैं कुंवारी हती ना, सो मैंने ठंड पूस के महीना में इतनो काता का ना, इतनो सुबह 4 बजे जाती सपा भी, समझ में आए? तो अब हलाओ ना। हाँ, ले। जाके रे, हाँ, भाई। हाँ। हम ना ले काता का आपकी दे। हाँ, खा जा को खाए। अबे कौन आ रहा है? चल तो राजो को चल, चेत तो चलन चारा। जब आया सो चल। हाँ, देखी जे, अब देखियो, अब पिसी सूखा तो सी पड़ रहा। हम तो ना लेंगे। क्या मोनू? हाँ भाई जे। का कर रहे हो ते? बैठो, बैठो। बैठो, फोन चला रहा भाई। फोन चला, काहे वो तने वो पिसी में पानी नहीं डाले गावा? भाई ऐसी बिल्कुल बस सूख गई है। अब डाल दे, उसी एक आध दिन और डाल दे, वहाँ पे का है, का है? एक आध दिन, एक आध दिन खुद के बाप की तो आवाज बिल्कुल एक आध दिन डाल दे। जब वो टाइम पे पानी चालू तो टाइम पे मिल नहीं रहा, फेंका या सूख जाए जब डाले का। तो गुस्सा काहे होन लगत है, फालतू में गुस्सा होन ला, मैं डाल दूं, आज रात भर चला हूँ रामधई बाई जी, आज मैं घरे ना रहे हूँ। सो बेटा, आज उसरी है अपनी, कल से उ कक्का की उसरी है, सो फिर? सो आज मैं कहता हूँ, आज घरे ना पर हूँ, आज मैं कुआ पे पर हूँ भाई, ठीक है? हाँ ठीक है, चलो जा, जा तो फिर कुआ पे चलो जा। और रोशनी, का रोशनी, किते मैं गई डांड कहूँ की, अब ना पाई हूँ जे ससुआ आवे लगी हूँ जे। भाई तोरी जाई तो आदत है। का आदत है? सही तो कह रहा है, कई रोटी बनी कि नहीं बनी? देख, हमने कही थी ना कि जब तक ना कमाए उसे, कल ना सीधी उंगत जैसे तो कहूँ घी आउत नहीं आऊंगा, जहाँ टेढ़ी करनी आउत, जब तक टेढ़ी टेढ़ी काहे करनी आउत, घी पे लगा लो सो, सो लुढ़क जे है। ए सो तेने कही ध्यान दे, जे सीख ले कछु, बुढ़ापे के सट ते हम इसे कहे सीखबे की। ओ कही तने रोटी काहे नहीं बनाई, जब तो पता तो कही ले कहाँ पानी भरावे जाने, तो कम से कम टाइम से रोटी बनाई लेती ते तो। मुँह नहीं लगी भाई, भूख का रामधई। अबे नहीं लगी मुँह भूख। रील से बनाने थी सो हम तक जाए होत रहे। हाँ, बना ले रील्स। मैं इंस्टाग्राम की। समझ गई भाई, अब एक तुम तो जानत ना हो जो, कस तुम्हारा मोबाइल ही नहीं है। हाँ, उतने तो जाना सब कछु। सो जे देखाउत फिर रही जो मोह, जो तबला सो मोह। मोह उ कत्तो का लंपू का कत्तो, कत्तो, कत्तो ही बहू ऐसा मटकती पोंध हलाउती पूरी वीडियो में। सो भाई मटकाउन दे, वही के तो पोंध है, का किया का? बाप नहीं पोंध तो मटका। घुस जा, वही के नहीं, घुस जा, समझ में आ। अरे। जा, चल जा, जल्दी कुआ पे जा, कुआ पे जा, ठटरी को पर लोग याद हो, नास को मिटो। ते आ जा, बिल्कुल लुगाई के जब देखो, काय काय में चलत, ओ ते का देख रही? रोटी बनावे जा आए थे। रोटी बनावे जा आए थे। लगत तो कि दोइयन में ऐसे लगावे, रुको, सीख छुपा दे, भी मैं ठाड़ो बाय जावे, दोई के दोई। लगे यहाँ दे। जा कहो भाई ने हम में नहीं मारो, नहीं में मारो, ना तो हम कुट जाते हैं, इसे बिना फालतू के बना दे, नो। ना तो अब बुढ़िया अच्छे को चाह दे हम में। हेलो। हेलो। फोन लगावे की खबर तो हत्ती थी। हाँ। लेकिन हम बताना बाई हत्ती थी और बे हत्ती थी। अब वो को रख ले, सास के इनको सामान को मुई ध्यान ना रखे, ना रखे। सो अबे सुबह से तो मैं इनसे तो बात करत रहे, सुबह सुबह लो तो रोटी नहीं बन पाई, 12 बजे ने आप रोटी ना बनावे। एक काम कर, रोटी बना के कुआ पे आ जाइए, मैं कुआ पे आऊँ आज। काहे? आ जाइए तो। हाँ। रोटी मोटी बन गई हो तो ठीक है ना, तो टाइम आते मेरे बच्चे। बना के आ रहा है। आओ, हमें, हाँ, हाँ, बना, बना के तो वहाँ पे लगे, बाद में बनेगी। अरे यार, फिर भाई, यहाँ भूख तो लगी। पर मैं क्या जाता भाई, तो मैं देखा। पे गुस्सा ना होने है, वैसे ही तो गुस्सा आती थी। हम कहते हैं, हाँ, हमें आधा घंटा में तो जाने बस। हाँ, की के कुआ पे? इतने ही हमारे पे। हाँ। हाँ। ठीक है। जे तो वो इनकी वो अलग से एक राम कथा चलत रहत। अब बाद में कर, बना दे अभी, जल्दी भागे, अभी तो बना दे अभी। अबे नोनिया, या काम है गई है, 1 घंटा होगा सो बैठे बैठे थे। आउत है, आउत है। देख तो कहाँ हूँ आई, ते होने आई, ओते, ओते, ओते दद्दा है, उन्ने ओते होने देख लाओ, जगह, जगह कहाँ फिर रही। ये तो और का जंगलन अंगलन में से बुला के धर ले तो बारा भाई कोनो देख ले, तो कह के भाई देख ले ना, मार डालने हुआ। अच्छी यार डाल। बीच खेत में ने पसारे में लगना ना, हम यार पे नहीं बैठ पाऊँ आदमी का। कैसी पिसी बात, बात करवे लगे। हमारे बाप को कहा जाओ कौन, हमारा खेत है, उन्हीं के बाप को हुआ। सर, 1 घंटा होगा पूरा, 1 घंटा। देखे, देखे। एक और मैं फिर रही। सुसु कर रही हूँ। मैं दिखाया ही था। जा कस्सा सा कुआ पे आदमी नहीं ते कोई देख ले तो ना, तब मैं यो, मैं हाँ, आदमन की तो पा गई जो बहुत जल्दी, हमें नहीं देख पा रहा कि हमें लगी कि नहीं लगी। लगी तो नहीं है, कहिए ना। रन दो। मुँह लगा के गोड़े में लग गई। मोच गओ। पाए काऊ मोच गओ, ते तुम ढह तनुआ मोच गए काऊ। जा क्या है? अब ते कछु बदल सी नहीं गई पहला से। कैसे बदल गए? पहला बिना कहते खुद करने लगती कि मैंने भी आओ, अब नहीं आओ तो नहीं है। भाई है घरे, पहले भाई मम्मन गई थी। मम्मन गई थी, ये बहाने ना बनाते मोनो, ठीक है ना? ते उ घर बार की बात मानत कौन राखी? बात मानत होती ना, हाँ। तो ये तो जो तुम्हारा थोपड़ा देखबे ना आउते, कैसे तो साजो भी नहीं है कि हम देखबे। आज ही तो डारी मारी सेटकावा की आंकत के साजो नहीं है। ते का चाने साजो, दिल है माँ दिल, हैं? हाँ, सो यही से तुमसे प्यार के आई थी। अच्छा, जाके है के कहू, हमारे ते उ, हमारे भतीजी को। हाँ, पहले तुम नच लो, नच लो पहले, नच लो। हाँ, हाँ, जा हम के हमारे भतीजी को, वो है डस्टोन, सो उ में आज जो अपन दे जने नचे को, हो शक भी ना हो जाओ, काम भी हो जाए अपन को, हैं? हमारी बाई ना है। नचे में का होत? बस ऐसो रपाटा दे है कि तीन खो कुलाटे उतई। हाँ, हम तो कहने हमारी भौजी। अच्छा चलो घर चलिए। घर नहीं, घर कहाँ फालतू में, अबे फालतू में। काहे हम बुलाओ तो जो तो बताओ। लेवे के लाने, खबा दबा, मैंने की कहे। काहे? खबा दबा ले लें कि साजी है, नोने है कि नहीं है? अब देखो हम बताओ तुम्हें, अब देख लो तुमने, अब हम जाएं, कैसे रोटी नहीं बनाया है बाई के लाने। बनी जात, अबे, 2 मिनट आनी भाई, रोटी तो वहाँ पे पहुँच गई कहू। भूख लगे से तो बना ले। अतः दो ठो गप्पिया की बात न तो कहीं नहीं है। राख बस भाई के रखे आओ, पता भाई के रखे आ सीधी तबा में फेंके बेलो नहीं गए। का देखत? मोइरो खेतिया? तुम्हारा? हाओ। जाए तैसे लगा के होता है ना, पूरी जगह हमारी क्या है? तुम्हारा तो एक बाप ही किया है। तुम्हारे के बाप की है, जैसे हम कह रहे थे कि तुम्हारे के बाप की है। ते कछु ज्यादा मोनी चलम लगे, हम ना से, हम क्या दांत फेंक जे बोए। अच्छा, सुनो, सुनो, सुनो। हम बताएं, तुम्हें ब्याह नहीं कराऊंगी। हाँ, बड़ी। क्या नहीं कराऊंगी? रड़ुआ राने का करवा लो। जैसे हम कह रहे थे करवा लो। हाँ। अब जैसे, अब अगर भाई है काऊ कुछ नहीं जाने सो फिर का वाले हो, का हो? देख लो, हम तो जानत हैं कि तुम तो मरे ही जा रहे ब्याह के लिए। जब तक ब्याह नहीं हुआ, जब तक हमसे प्यार को नाटक दिखावे लगी। अब तुम एक काम करो, तुम अपना ब्याह करो, ऐसी तैसी में जाओ, तुम जाओ मरो। सुन तो, सुन तो, ए बात तो मान, सुन। हम ना से दे दे, सो लड़क जाओ एक में। हाँ, हाँ, सुन तो, बात तो मान मोई। सुन, मैं नहीं कहा। अबे तुमने कही नहीं, कही नहीं हमसे अबे। सुन तो, सुन। बात तो मान। अच्छा, तो इस चक्कर में कहूँ, रड़ुआ भड़ुआ फेंटरा मैं कहूँ। जा, निकल। ठटी जो, रड़ुआ फेरो तुम। कहूँ ब्याह नहीं होने का, ना तुम्हें लुगाई करनी है। वो अच्छा हमसे तो बात करी ना लज्जू। कितनी अच्छी बात बोल गई। बात तो मंजे। अभी घंटा बाद फिर फोन टुनटुनाने लगने। मैं तो कहूँ नहीं बनाऊँ ना रोटी, चाहे कछु हो जावे, चाहे दाई आवे सो बना, अब दाई बनाए। मैं तो चाय बना के और पी के और बैठ जाना। पता नहीं है किते भाग गई कुदिया। हमें आऊं तो दो, हमें अच्छी सुनाऊं ने दाई खां। ऐसे भी वो काम की दे, ऐसे मांस लुकाओ, जैसे कि मांस पे कछु नहीं होती, के लाने ब्याह कर जाती के बम मत यहाँ कहते पसरा पसरा खवाए हम। ना कछु काम की, ना दंद की, बस उन्हें तो बस माँ कड़ गई, माँ कड़ गई। वो उनसे वही की पिच दाई ले, जैसे बिल्कुल वही खा, बिल्कुल वो का है, वही ना होबा होई है, या ठटरी हाँ। का बाजे? का बाजे? का खा ले, आजा। अब रोटी नहीं बनी है का? रोटी काहे, तो फुलका धागा बना के सो खा लेते हैं, चल ले, फेर ले। ओ बा कहाँ गई? वो का पता किते चली गई। मैं तो सुबह से देखबे लगी, मैंने कही कि अब बने रोटी, अब बने रोटी। जब रोटी नहीं बना तो मैं खुद ही अपने हाथ से भूंजे भांजे ले, तो का कहेंगे? तू गई कहाँ बा? मुझे तो बता दे ना पहले। हाँ, मोई जेब में धई गया, मोई जेब में धई बा। ते ना कर बाजी। आज भी आ जान दे, आज मुँह सोड़ से फूल दे, ते ना कर। उठे। उठे, चाय पीने मोखा। हाँ, चाय पी लेते हैं। मुझे बना लेते हैं। हाँ, मैं तो बनाई बिल्कुल सब कछु। आज ये तो मैं देखा था, रुक जा। खींच ले की धोतिया, खींच ले, ठटरी तो हाँ बताऊँ ने। ले तो है बिल्कुल वही की पिच दाई जैसे बिल्कुल वही ना होबा ना होबे, ठटरी के बरे खान लोग यहाँ दे हाँ। इते आवे या भजे या तो कन्ने हो जो अलग कर हो जाओ, अलग डेरा डाल लो, इते ना रहो, इते प्राण खावे खामोई। घर में ऐसो डरो कि कुत्ता ना मूते, ऐसो डरो बिल्कुल घर में भिनकत बिल्कुल। जा कर जा सुबह से बिल्कुल मटक मटक के, कुछ ना कौन मन से लो जात, कौन लो नहीं जाता। आज आ जाऊं तो घर पे बताओ हम अच्छे से यहाँ। कल आका। हाँ। कसक का किधर है? ए, ते पहले बाहर निकल। बाहर, इते आ पहले, ते खड़ी हो। थोड़ा सा हुआ नहीं थोड़ा। ते भाई, ये रुक जा बिल्कुल। किते गई थी ते? हैं? कहे? कहीं कहाँ थी? कहाँ गई थी बता? ना देख हमारे साइड ना, हमने नहीं एक में तो भैंस से बसा जा रहे। हमारी छोड़ो, तुम कहाँ गए थे? कहाँ गए थे? तो बाप पानी भरावे गई थी, और पानी भरा के आ है वो भूखो प्यासो, और तो मांस पे तो होत नहीं अगर रोटी बना ले। वो कह रहा पानी भरा के आओ, हम खुद कुआं से चले आ रहे। कुआं पे कहाँ गई थी? ते कहाँ गई थी बता? बड़ाई टोएबे गए थे। अच्छा तो बिल्कुल हुमरू लुगाई खाई मन चल रहा बड़ाई खावे को। तो का पता तो भली होवे। भली होवे। इते मैं 1 घंटा से भूखी प्यासी बैठी और मैंने कही कितना सी रोटी मिल जाए, तो हाँ, मुँह खुद बनाऊँ नहीं आई। ते कुआं पे गई थी? हाँ। कुआं पे गई थी ते? कौन होते मुँह बेड़ा में तो कौन नहीं दिखानी है? तो बेड़ा में कहाँ से दिखाते? काकी ने हम तो गए थे दूसरी गली हो। तो जी बाई क्या घूरे पे लगी थी क्या? हाँ, सो हम उनके खेत की टोल नहीं थी, हमने क्या अपनी बनाई का है, हम रुक जा, मैं निपटा सब का तो लेता, चलो, कौन रहा घूरे टोल वाली, ये कौन उनसे? पहले जो बता, कह रही, और जब तो रोटी मांस पे बनाई नहीं जा, तो अलग रान लगना, अलग हो जा। कहाँ तो सांझ में रह रही बिल्कुल। ये तो एक दिन खुद बनाओ, तो दो दिन हमसे बनवाओ। मैं वो हिदाई से काम करवाओ। सो तुम भी तो खाती, कौन हम बस खात? ते तो खात चोई भर को, हम खा, हम तो अकेलो पेट आ, तो भज्जा हम तो ऐसो है कि क्या खाने। हाँ, तुम्हारा लड़का तो आसमान में खाया उधर ना। तोरा मन सा है, तो अपने मन सा बना के ना खवाए, ते कौन मैं खवाऊं? सो तुम्हारी को लड़का है सो। तो लड़का को कहाँ से मिली जा पाखंडू, खेल खंडू? कहूँ की, बंगालन। डायन कहूँ की, कुलच्छन, मरत नहीं है बिल्कुल। खाबे के दे तो ऐसा हो, देखो तो पौड़ा ऐसा चौकड़ा जैसे बिल्कुल। मैं काय मरो, पहली बात तो जा, तुम्हारे मरघटा कूका दे रहे हो, मरो मैं, मैं काय मरो? मैं काय? हाँ, ते हमें अबे पता तो चल जाने कि ते आज किते है, दाई ना तो हमें 10 जगह से फाड़ा है अभी तो, हाँ। अबे हम कितऊ नहीं गए थे, हम बराई टोरवे गए थे, हम बताएं बाई, हम बताएं, हम बताएं, तुम्हें चनन की भाजी अच्छी लगत ना? सो कहाँ है बता? तो बताई टोर के ले आई सो चनन की भाजी? हम कल शाम के गए थे ना कुआं पे, सो तोड़ ले आए थे। तोड़ ले आई थी। बस इहाँ से फारे भगवा लो सो किते। पर चाय पीना हो सो पी ले, नहीं पीना हो सो जा। हाँ। बाई, है सो कंट्रोल में करनी हो। अच्छी जाना हो हमें। ये बाई जी, जा शक्कर। देना हाँ। अच्छा, कहाँ पड़ गई महारानी बनी बैठी, तोसे चाय बनवा रही। अब पता नहीं है किधर चली गई, मोय नहीं है पता, देख लेते हैं खुद ही। पागल नहीं। हाय। मैं अच्छे बटू नहीं। ते नहीं बना सकती चाय? काय? मताई ने बना लाई, जो घर गई मताई। चाय बना लेती, रोटी तेने बनाई नहीं, भूख लगी, बाई करवे लगी सब कुछ। ते बना लेती। तुम बना लो। अब इके लाने मैंने लुगाई करी थी पाँच सात की। हमें नहीं पता, ठीक है, हमारा नहीं तो कुछ कुछ का मार अपनी मताई लो बैठ के जाओ। ते चिल्लात काय पे है सो? चिल्लाती पे कि तुम हमारे लो नहीं बैठेंगे। और तो मैं दूसरी की लुगाइयाँ लो जाऊंगा बैठे हुए। हाँ, दूसरी लुगाइयाँ लो चले जाओ, लेकिन हम लो नहीं बैठो बस। कई ऐसी कहते गुस्सा दिखाई से। क्या कह रहे हो? सन? देख, गुस्से आना ते हैं तो ये लोग यहाँ से उमेचन कैसी लाल हो रही है क्यों? तो सुन रहे हम, सुनाओ। तो गुस्से आना ते प्यार से बोल रहे। हाँ, सुनाओ। इतने प्यार से ना बोल के ज्यादा इज्जत नहीं दे रही है। सुनाओ। अरे, जो कह रहे, चल खाली छत पर चल ले। काय है? चल घूमे आज जी। तो तुम्हें क्या करना छत पर जाके? पहले धोती के लेवा दो नई सी। हम तो ले लेबी। पैसा दे दे जो हम ले आबी। गुस्सा नहीं, गुस्सा काय पे है? हम कह रहे हैं, हमें तुमसे बातें करबो बिल्कुल अच्छा नहीं लगा ना, तुम्हारे बैठबो, ठीक है? इत्ते से जाओ। छोटी छोटी कर लो। हाँ, दे दो। ते तो बैठी है, देख लेना, तू बड़ा उतका है। एक काम करो, तुम इत्ते से दिमाग ना खाओ, जाओ इत्ते से। संत, हाँ, मैं कैसी सोच रहा हूँ तू। ओ भाई, जा रहे कि नहीं? सुन तो, एक बात सुन ली। हाँ, सुनाओ। जो कहो तुम्हें, अब कुछ सोच रहा हो तुम्हें, मैं जो सोचत तो, एक आधा हो जा तुम्हें, खेल वेल भी, हाँ। हाँ। तुम बाई लो जा रहे कि बाई हटे रहे? जा, तुम ते तो ऐसे न जात बिल्कुल। और जाओ सो। उनको और कौन? ओ बाई है। जाओ, जाओ। हमें इनसे कहने है कि ई की कछु दवाई करो ना, ता कौन दिन पे हो गई तुम्हारी गर्लफ्रेंड मलफ्रेंड। पता नहीं है, ऐसी बहू भगवान कोऊखां ना देवे जैसी मोखां मिली है। कैसे ना कछु काम की ना धंधे की। मैंने तो सोची लरका को ब्याह कह के मोय सुख हो जाए है। बहू अच्छे पूरा काम साधे रहे। सो उहाँ तो को जाने का दिखा, साउंड जैसो हीरो हीरो दिखा रहा, उहाँ नहीं अपने मन से शर्म लग रही बिल्कुल नहीं। ओ बहू, तोरा फोन आ रहा। मैं ही उठा ले। Hello, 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 hello. Hello. जा के बाबू फोन काहे नहीं उठाओ? मैंने के भी लगा ला फोन है, सुबह से परेशान हो गए लोगों में। हेलो, बच्चा को बोल रहा हो? कछु नहीं, कछु नहीं। हेलो, हेलो, क्या बोलत? हेलो। का हुआ? का पता कोनो कत्तो लरका वाले से बात करना, बाबू से, का पता को आया। हेलो। तेज कर ले, तेज। का पता अब बोला ही नहीं ना। वो ऐसे तो लगाई जात ना, मैं नंबर, एक आध नंबर गलत होगा, जिसको का पता किहाँ लगाऊँ तुझे। हाँ, मोय लगत है स्कूल में लगाऊ तो कोनो है। हाँ, वही तो। ऐसे बोला तो जैसे कोनो जानत हो पहले से। सो अब जैसे उनने अपने रिश्तेदारी में लगाओ, लग गए थे, अभी तो ऐसे बोले। हाँ, लरका से के भी बता दी हूँ, हाँ, अच्छा की को आप फोन है। हाँ। तो तुम भाई स्कूल नहीं गई था कब? हाँ, हाँ, गए। कछु नहीं पूछ लिए। पहले हमारे जमाने में तो ऐसे होती पढ़ाई के कोना बता दे, तो मन उनके में जो ऐसा होते रावला मचो दुनिया भर को। छोड़बे जाने, हम तो गए और सुबह 10 बजे कड़ गए और शाम के आउते 5 बजे। स्कूल में ऐसे दीवाल नाप के भागे आउते, नहीं भाई? आते हैं भगत्ती का ऐसे ही। हाँ, अब जैसे हमारे जमाने में तो इतनी बड़ी बड़ी बिल्डिंगें हैं, सो कहाँ से भागबी? सो हमारे में भी तो होती, हमारे में नहीं भगत्ते ऐसे, हमन ना कुलच्छन ऐसो सीखो हुआ ना भावा कहूँ। तो यहाँ ज्यादा ज्ञान है, मोय लगत ई सब चीजन को, हैं? हाँ, सही में मौसी आई थी, मौसी, हाँ। तुम्हारी हल्की बहन, बे बताती। भगत हुज्जर राड़, रड़वाल कहूँ की। वो बहुत है बुराई डाल, नहीं? गर्रानी फेंक रही सो का है, हुआं का है, बाप मताई की सोची नहीं है। अबे करती एक दन जा, एक दन जा, एक दन जा, तुम भी उनके संग गई थी, एक ठे लायक आ, तो हमने दाई ऐसो 10-12 के एक में फेंक जे। अच्छा बाई, ठीक है, वो सब तो ठीक है। बाई, ये जब तुम्हारा ब्याह भा तो, सो तुमने दद्दा देखो तो? हाँ बेटा, मोए जमाने में कहाँ देखत तो, बाप मताई ने जैसी कह दई, ओसो करो हमने, हमें नहीं देखे या लड़का फड़का पहले से। हमें तो बाद में ब्याह में देखो तो अच्छा जंत फंटा तो दद्दा या अच्छा लगत तो। तो बाई कैसो लगत तो कि जल्दी चले जा अपने सास के? अरे ऐसो लगत तो के का ना बता जी, वो तो ऐसो अबे होतो ना दद्दा, तो मैं ऐसी होती का? अच्छी होती, वो तो ऐसो आके वो दिन आ गए थे पूरे। कैसे मर गए तो बाई दद्दा? काय के? खांसी के, टीबी की बीमारी हो गई थी ना वहाँ। अच्छा। ओ बेटा, मोरो तो जब मरे थे ना, सो मोय ऐसो लगत तो राम धई संगे बह जावे ऊ के संगे। लेकिन का बताएं, ऊ के अकेले के लाने नहीं हती बा ठटेई। ऊ अकेले पे बनत नहीं तो, चार आदमन पे तो लदत नहीं तो, इत्तो हचो हट्टो कट्टो यानी माँ। और वो तो मैं तो सोई अच्छी हट्टी कट्टी हती, वो तो ऐसो हुआ कि सोसन में मैं कमजोर हो गई। नंता तो मैं तो सही में ई दौरे से निकल नहीं पाई ऐसी थी। हाँ, ठीक है। ठीक है, तो फिर जा। राम जी लगत तो है, आज भी लगन लगत के रो लेबे ऊ की याद में, लेकिन मैं तो जो कत आंसू सूख गए, सो अब निकाय तो नहीं है। संजय बाई से दूसरा दद्दा ढूंढ लो। आई? अब को पूछत बुढ़ापे में। जे ना, मरवाई के छोड़ा, कौन जना। हेलो, का तुम जो बता जाओ, हमने 100 दन कह लाई कि जब हम ना से मिस कॉल लगावे, तब तुम फोन लौटा जो, लेकिन तुम्हें चल नहीं पे बिल्कुल। मुंह में गाओ, आबो, आबो, हमें नहीं आऊंगी, ठीक है? ये तो भाई वजह से कल इतनी लड़ाई हो गई थी घर में। तुम हर बात पे फांसी की धमकी काय देने लगा था, हमें जो बता दे चू। अरे, ठीक है, जो कौन देना मुँह ना फांसी टंगवा दे है, जब ही माने। एक काम कर दे खाई, हाँ। अपनो चलने उ टपाई जानो मिलबे, बम्बई आवे की गई है। कहाँ चलना है? एक खेत में हम सास के तो हम जाए सो, ऊ के घर बाय देखे पुए। चल। अपन एती खेत में करे जा सीधे। अब लेंगा पन्ने ना तो का सास को रोड पे हम भगत फेंटा। जल्दी चल, खेत बा ना मिल जा। अरे कौन? ए, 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 कौन है? कौन? काय, काय? ओते ओन्ने देख जो। बाहर गया उस साइड हो जाओ। बिल्कुल बहन जो बाप को बना पूरी नाश कहने हुआ ना, उनारी की। जब देखो जब। निकलो बाहर जाओ, बाहर में आते हो ना। अरे काम काय? एक सास के मोहन तो बहुत दूर पन्ने। जी तो अपन एती हूँ, वो तो मोह कर जान देते हूँ, दबाई, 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 दबाई करा गए। और किसी में दिखानी है। हाँ, गट्टा। हाँ, गट्टा बन के चले गए, ठीक है? अब भाग जाने दो घर को। देख ना ले सास के ऊ। अरे तो चलो, चल, इसी में नहीं दिखात। पकड़ा है कब? वाह, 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 वाह। चल, चल, चल। अरे जल्दी सास को। अरे। गाड़ा है जैसे, अब धीरे, धीरे। सास को हम ना जाइए। हल्ला न कर, हल्ला न कर, हल्ला न कर, बिल्कुल शांत। शांत बिल्कुल। हल्ला न कर, हल्ला न कर। ए सास के विद्वान। अब तें चलो जब वो, मोनी जाने। सास की मोई का गलती है? गलती तो ससुर हगबे बाय की है। तो रोज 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 की जात किते है, आज तो इको पीछो करने हुआ देखने हैं अब। कैसे रोज रोज को ड्रामा हो जात इको, आज तो हमें जा बात पतो कै के रहने। जो ये ते काय के लाने आई हुज्जे? देखन दो अब। अरे आजा, कब तक होनी? तुम जो बताओ, तुम शांत। अरे बाप रे। का हो? अरे बस सब में इतने गत्ता बनो चलो, आ तो सो लात, वो हाथ थका है। अब इतने पानी नहीं तो हम पहुंचे दे यार, टेंशन न लेते, हम पहुंचे दे, रुक जा। हमें घरे जाने, अब हमें नहीं मिलने तुमसे ना, हमें बैठने तुम्हारा। ऐसा नहीं करते ना, आज हो जान लगा, देख ले दूर हो। हाँ, हम कह जब दूर तो कहे हो, एक चुमा बस दे दे बस। जब इतनी इतनी मेहनत करी हमारे गुगुआ में हो ना आए, तो एक चुमा दे दे। एक तो सा चुमा, एक तो हाँ, सा। आके मीच लो। ले। हम मीच ले? ते मीच ले। अब तो मजा आ रहा हमसे। आजो कर। ये बोरी। ठीक है भाई। ठीक है भाई, पहले जो बता, ते का कर रहा तो? चूमा चाने, चूमा नहीं, चूना, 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 चूना मंगाए थे, चूना। जा, चूना, अब ज्यादा तो खास चूना देबे तू, ठेठरी के बड़े नकता। ठीक है तो फिर। ना, हाँ यार, तो ते हम तो जाए। ए, नो जाओ तुम। ओहो। अरे नो है जाने तो। अरे, मारो। मोए, का कदे मोए के नोए? मैया जा, परमेश्वरी। मैया, हाओ, हाओ। ओए, बसानो तो बहुत बेकार। ओए, कहाँ चली गई? कर रोशनी। वो मत आई रे। वो मत आई। का हो? का हो? कै बेर गए थे? नहीं, अपनी बाई से 12 बजे तो क्लच लेके मोए पछा पाई बिल्कुल। तो कछु करी आई क्या? मैं क्या करी आई, मैं तो खेत पे गई थी। कि बाई बे के बुढ़ापे के सटिया गई, सटिया दिमाग खराब है, बात भी ना सुनी हो। करी अब, लक्षण। अब काय पे दीदी, दीदी। जो दिखाओ, पकड़ो अपनी मताइयाँ। ऐसी है पहले भाई। फालतू में ऊपर, जब देख रहे वो पे तुली जा बिल्कुल। तुली नहीं रात, इन्हें नकटिया ना मुड़वा लो गाँव में बिल्कुल। अब का कह दो इन्हें? नकटिया नो नहीं, उन्हें पक्का भाई गू खा लो। अरे भाई, रोटी ना मिली थी क्या? दो खा। गू तो गा भाड़ में, पहले ते जो बता हमें कि ऊने सुंगाओ का तो हमें। ने ऊने। किने भाई? तोरे ऊ मुंस ने का सुंगाओ तो हमें? मैंने का सुंगानो तो भाई? तेने नहीं। हाँ। जी खाने राखे है ई गाँव में। ऊने जे टोइया पे मिली थी ऊ के संगे। और मैंने पीछो करो तो, सो ईने मुआ का जो सुंगा के उधर बेहोश कर दा तो। हमने तो तुम्हें देखो लो नहीं है। लेकिन ते गई थी, देख ते ईने खुद कबूल करो। किते गए थे? हम तो कुआं पे गए थे। बब्बा तो अपने मन से बेहोश हो गई थी, हमें नहीं पता, अपने आप गए पाई सो हम उन दे भागी। फिर तो कैसे पता कि बाई के मुंह पे का लगो तो? जल्दी बता दे, को हतो, देवेंद्र हतो, देवेंद्र। अब बता। देवेंद्र ही तो। कई जबाई तो मैं गाँव के जबान ना छुअन देता है। और ना मुंह तो लगत भगवान कसम बाई, अब बता का करो? बाई। पहले जो बताते हैं, ते बताओ, ये तो गलवाने हैं, तो सबने भद्दे का ना बाई, रख लेती है। को हतो तो वही तो देवे ने। या भाई मैं गाँव के छुअन बन। मम्मी, अभी, अभी ना। अरे हम हम नहीं जाबी। हाँ, ते रुक जाते हैं, मैं बताई, अपना मुंह खिला लेंदी। चलो जाते हैं, भीतर चलो जा। आज के पाँव टोड़ा ने हमें। हाँ, फिर निंगे के? देख, यही कैसे थी? उसे कहो ना जाके। उसे तो हम साथ में देख ले, लेकिन पहले अपनी लुगाई है, देख। भाई समझा नहीं, अब मैं उठा के ले आऊँ। क्या नकटी, ते जो बता पहले, ते सात जू ते गई कहाँ थी? ते सात जू ते गई कहाँ थी? पहले जो बता, हैं? ते पहले जो बता, ते हमारे लड़का के सामने बहुत सियानी नहीं बन रही थी, हैं? नकटी कहूँ की। कुलच्छन, बेड़नी, मैं जाती। इते नकटी आना मुड़िया, उन्हें तो सबने मायके में रह जाती, अपने उ भज्जा हाँ राख लेती, उ खसम वो यहाँ बना लेती। इते कहाँ आई थी खावे इते? डाइन, ई के मार लो, मोय मार रही, ऊ के मार, हमार लरका का साजो नहीं लगत का? वो कछु नहीं। ऐसा जो अब गलती हो गई, अब नहीं करबी। अबे, इको मतलब क्या बे गलती भई सो दोबारा ते गलती करे है, करे है ते। मैं तो सोचत ती मोय बहू फूल सी मिली, मोय का पता तो कि मैं कांटे ही कांटे या लगे रांड में। छछूंदर कहूँ की बेड़नी। भाई, तो पाँव परे, आज बस संभाल ले, रोक लियो ना। ते जिते कहो उतई मूते हम जे। का तो ठिकाना हुआ है? कल के दिन ते मुँह में मूत के भाग गई। हाँ, जिते तुम कहो उतई मूतबी, अगर तुम ना कहो तो ना भी मूतबी, लेकिन। ए, ते ना माने, लातन के भूत बातन से नहीं माने, जब तक तोय मैं दो तीन पलइयाँ ना घाले। तो भाई हम बता देबी सीधी बात है, जब दद्दा खत्म भए थे ना, सो हम अभी कहने रह जाके कि जोन कक्का आए थे उते तेरही में, तो उनके को नहीं बाई देखत थी। तो देखने के लाने आँखें खोल लेंगे तो आपने बता। जाए। अरे नहाए आ जा, नहाए आ जा। पहले ते जो बता, मैंने तो कक्का को दई बस देखो भाई तो, और ते उहाय में का कर रही थी? अगर मैंने बोई ना लगाई होती ना तो ये ओंठ के ओंठ ऐसे हो जाने थे, ठीक है? बता दे मैं। बहुत ना सी गलती हती सो मैंने माफ कर दई। अगर पतो चलतो मैं मोई बात खाई आई थी सो मैंने देखो ना, हम तुम्हारी बता दूं, अब तुम हमें बचा लो। ओ ते का जानत कि तोई गलती मैं अब भूल गयो कुगा भाई, लेकिन आज के बाद अगर ते कहूँ गई तो तोरे बाप खां लगाऊं फोन, समझ में? तुमसे पूछ के जेबी, जहाँ जेबी सो। कैसे? अरे तोई ना माने, तोई ना माने। अरे यार, मतलब जहाँ रे जेबी, रोड पे जेबी, जहाँ जेबी सो पूछ के जेबी। ओ देख सो ना, मोरो लड़का सो मुँह दो खोट, ठीक है? ओ ते कहा मुला का कत्तो कत्तो के ते उसे बोलत नहीं है। अब बोली बोली सुना ने मोटो उड़ान ने हाउ। अब बोलबी। हाँ, जा भीतर। वो तो भाई इसे मैंने माफ कर दा के मोय छोटी मोटी गलतियाँ जो कछु नहीं है।